Hare Krishna everyone. Today we will be learning further verses from Ganga Stotram. Verse number 3 and 4. Let us commence. Repeat after me. Hari Pada Padya Tarangini Gange Hima Vidhu Mukta Dhavala Tarange Duri Kuru Mama Dushkruti Bharam Kuru Krupaya Bhavasagara Param Tava Jalam Amalam Yena Nipitam Paramapadam Kalu Tena Grihitam Matar Gange Twayi Yo Bhaktaha Kilatam Drashtum Na Yama Shaktaha. Line by line. Haripada Padya Tarangini Gange Hima Vidhu Mukta Dhavala Tarange Duri Kuru Mama Dushkriti Bharam Kuru Krupaya Bhavasagara Param Tava Jalam Amalam Yena Nipitam Paramapadam Khalu Tena Grihitam Matar Gange Twayi Yo Bhaktaha Kila Tam Drashtum Na Yama Shaktaha. दो लाइन. हरिपद पाद्य तरंगिणी गंगे हिमविधु मुक्ता धवल तरंगे हरिपद पाद तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पारम तव जलम अमलम येन निपीतम परम पदम खलु तेन गृहीतम तव जलम अमलम येन निपीतम पदम गृहीतम मातर गंगे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुम न यम शक्तः मातर गंगे यो भक्तः द्रष्टुम न यम शक्तः. 4 लाइन. हरिपद पाद्य तरंगिणी गंगे
हिमविदुमुक्ता धवलतरङ्गे दूरीकुरु मम दुष्कृतिभारं कुरु कृपया भवसागरपारम् हरिपदपाद्यतरङ्गिणि गंगे धवलतरङ्गे कुरु मम दुष्कृतिभारं कृपया भवसागरपारम् तव जलम अमलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गंगे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं न यम शक्तः तव जलममलं All both the shlokas together. Haripada padya tarangini gange himavidu mukta dhavala tarange दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पारम तव जलम अमलम येन निपीतं परम पदम खलु तेन गृहीतं मातर्गंगे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं न यम शक्तः दोनों का मीनिंग ट्रांसलेशन देखते हैं. वर्स नंबर 3. O Devi, your waters are as sacred as Charanamrita of Sri Hari. Your waves are like waves. শুনছো? আঙ্গি ফোন করেছে, তোমার ফোনে করছে। प्रभु जी सुनाई नहीं दे रहा. Verse number 4. कृष्ण आवाज नहीं आ रहा. Am I audible? And now audible, Prabhu ji. Meaning of Shloka 3 Mother. could not be heard. O Shloka number 3. O Devi, your waters are as sacred as Charanamrita of Sri Hari. Your waves are white like snow, moon, and pearls. Please wash away all my sins and help me cross this ocean of samsara. Verse number 4. O Mother, those who partake of your pure waters definitely attain the highest state. O Mother Ganga, Yama, the Lord of Death, cannot harm your devotees. 3 और 4 एक बार ट्यून में मैं पूरा बोल रहा हूँ, आपको सिर्फ श्रवण करना. Thereafter, each line will be repeated twice by you after I say. Only listen now. हरिपद पाद्य तरंगिणी गंगे हिमविदुमुक्ताधवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भवसागर पारम तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गंगे त्वयि यो भक्तः
किल तं द्रष्टुं न यमशक्तः. Now repeat after me. हरिपदपाद्यतरङ्गिणि गङ्गे हरिपद पाद तरंगिणी गंगे हरिपदपाद्यतरङ्गिणि गङ्गे हरिपद तरंगिणी गंगे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे दूरीकुरु मम दुष्कृतिभारम् दूरीकुरु मम दुष्कृतिभारम् कुरु कृपया भवसागरपारम् कुरु कृपया भवसागरपारम् अवजलममलं येन निपीतम् तव जलममलं येन निपीतम् परमपदं खलु तेन गृहीतम् परमपदं परमपदं खलु तेन गृहीतम् मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं न यमशक्तः किल तं द्रष्टुं न यमशक्तः दो लाइन हरिपदपाद्यतरङ्गिणि गङ्गे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे हरिपदपाद्यतरङ्गिणि हरिपदपाद्यतरङ्गिणि गङ्गे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे दूरीकुरु मम दुष्कृतिभारम् कुरु कृपया भवसागरपारम् दूरीकुरु मम दुष्कृतिभारं कुरु कृपया दूरीकुरु मम दुष्कृतिभारम् कुरु कृपया भवसागरपारम् दूरीकुरु मम दुष्कृतिभारं कुरु कृपया तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतम्
तव जलममलं येन पीतं परमपदं येन गृहीतं तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं तव जलममलं येन पीतं परमपदं खलु तेन गृहीतं गृहीतं मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः मातर्गङ्गे यो मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः मातर्गङ्गे त्वयि किल तं फोर लाइन अभी सीखेंगे, ध्यान से सुनकर अच्छी तरह से दोहराओ। हरिपद पाद्य तरंगिनी गंगे हिम विधु मुक्ताधवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पारम। हरिपद पाद्य तरंगिनी मुक्ताधवलतरंगे Please listen and take proper tune. Some of them are taking totally wrong. हरिपद पाद्य तरंगिनी गंगे हिम विधु मुक्ताधवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पारम। हरिपद तरंगिनी गंगे में बुधु मुक्ताधवल तरंगे दूरी गुरु मम दुष्कृति तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः तव जलममलमयेन निपीतं परमपदं खलु येन गृहीतं मातर्गङ्गे माता जी आपने प्रीवियस श्लोक पर ट्यून लगा दिया और आप जोर से भी बोल रहे हैं, इसलिए अदर्स आर आल्सो creating mistakes. तव जलममलं येन निपीतं, ये ट्यून हो गया। तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः तव जलममलमयेन निपीतं परमपदं खलु येन गृहीतं मातर्गङ्गे भक्ता किल तम दृष्टिं नायं शक्तः। Sorry, again you have taken beginning wrong. तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गङ्गे त्वयि यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः तव जलममलं येन निपीतं
परमपदं खलु येन तेन गृहीतं गृहीतं मातरगङ्गे त्वय्यो त्वय्यो भक्ता भक्त किल किल तं तमदृष्टिं नायमशक्तः नायमशक्तः. The beginning two lines tune went wrong and therefore entire went wrong. So पूरा आर्ट फिर से अच्छी तरह से बोलना. You are taking the same tune of third to the fourth one. अभी दोनों एक साथ बोलने के टाइम एटलीस्ट you will note down the difference. हरिपद पाद्य परंगिनी गंगे हिमविदो मुक्ता धवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पार तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गङ्गे त्वय्यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः. हरिपदपादतरङ्गिणि गङ्गे हिमविदुमुक्ताधवलतरङ्गे दूरी मम दुष्कृतिभारं गुरु कृपया भवसागर पारम् तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु येन गृहीतं मातरगङ्गे त्वय्यो भक्त किल तं द्रष्टुं नायमशक्तः. Some are following correctly, some went back on the tune. So I think you need to practice again and again. And if you notice you are making mistake, immediately lower down your voice. Others should not again follow your mistake. One more time. हरिपद पाद्य तरंगिनी गंगे हिमविदो मुक्ता धवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पार तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं मातर्गङ्गे त्वय्यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः. हरिपदपादतरङ्गिणि गङ्गे हिमविदुमुक्ताधवलतरङ्गे दूरीकुरु मम दुष्कृतिभारं कृपया भवसागर पारं तव जलममलं येन निपीतं परमपदं येन गृहीतं मातरगङ्गे त्वय्यो भक्ता किल तं द्रष्टुं नायमशक्तः. Hare Krishna. For the benefit of everyone, I am singing everything once 1 to 4. Okay, आपको सुर सुनना है. Then thereafter we will complete. देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले मम मतिरास्तां तव पदतम भागीरथी सुखदायिनी मातः तव जल महिमा निगमे ख्यातः नाहं जाने तव महिमानं पाहि कृपामयि माम ज्ञानं हरिपद पाद्य तरंगिणी गंगे हिमविदुमुक्ताधवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृति भारम कुरु कृपया भव सागर पार तव जलममलं येन निपीतं परमपदं खलु तेन गृहीतं
मातर्गङ्गे त्वय्यो भक्तः किल तं द्रष्टुं नयमशक्तः। हरे कृष्णा रिपीट हरे कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण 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 कृष्णा हरे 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 राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे